कहा जानी कैसे हम नंबर रखा तनी कि हमार नंबर ही डिलीट हो जाता। ए पाठक बाबा का हो सुनो तनी। हां सुनत नहीं की हमर कान गोई बका तनी उनका नंबर तनी रखले बनी तनी के बताई ना के को अब बताई हम कैसे बताई रहुआ बुझ जाई। बुझ जाई हम केकर बुझ जाई हेंगा बुझ जाई हम उनका के हम आई हम ई बहुत खचड़ लइका हो। ए पाठक बाबा हां उहाँ के नंबर दे दी। वहां के हाँ वहां के गइल बनी बाहरवा वहां के हाँ ए फरिया के कह लिख रहुआ बुझत ना कि हम खाटी भोजपुरिया मेहरारू हई पति के नाम ना धरी ना जाए। वो खाटी देसिला साहे हमें जनी हां त लिख है कॉपी अपन ले आव ठीक बा बोली। अब बोली नंबर लिख हाँ बोली। 0011 जीरो केकरा के कहला गोलका तो नहीं नू। हां गोल का तो तारा लंका बुझाता आदत तो बा खराब तो इहे न कहे देहात के है तनी समझा दी हमरे के ठीक लिखा से। 0011 0011 दू गो गोल खाया दू गो लंका दूगो गोलका दूगो लमका ऐसे न बताई। 0011 लिखा ठीक बा 0011 जबे लगाइबू तबे बन जबे लगाइबू तबे बन। लगाओ ठीक बा लगाओ तनी। हेलो काहे राजा जी का हो के बोला था के बोलो तनी। हाँ इतना दिन में हमरा के भुलाइयो गइल बनी चिन्हत नहीं कि हम के बोलो तनी। हेलो नेटवर्क नहीं खे धारा तनी ऊपरवा चढ़ा। ऊपर चढ़े हाँ तनी ऊपर चढ़ा हा गच गच धरी। रउआ वही जबानी हमरा के यहाँ ऊपर चढ़ला हम कहाँ ऊपर चढ़ी जी। अरे बिजली के पोल पर चढ़ जो नहीं खे चढ़ जा छतवा पर छतवा पर। अच्छा छतवा पर चढ़ जाई। हाँ का समाचार सुनी ना बोला ना। यही जे शंभू बाबा बैठल बने हमारे ऊपर चढ़े में लाज लागता। ना तो उनका पर नहीं खे चढ़े के छत पर चढ़े के बा। अच्छा ठीक बा तो हम चढ़ जाता नहीं। हाँ हाँ हेलो हेलो हाँ अब हाँ। हच हच धारा था बोला। अब सुनो तनी नु। हाँ अब पूरा क्लियर हच हचाता। ए राजा जी हाँ बताई रउआ शादी करके छोड़ के चल गए गावना के रउआ नामे नहीं खिले बताई रउआ गावना कहिया कराए। देखा खरवास देखा था ये घड़ी साल भर में 6 गो आ जाता तो का करी तबले तो कराइए ले रहती। ए राजा जी हाँ राउर खरमास लौकता और जब जब पुरवैया बहता तब तब हमार देह छन छन करता। तार छन छन करता हमार फोन फोन करता हमारो ढन टन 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 करता रे काची टन टन आता रे। ए राजा जी का हो देखी हम रउआ के लेके बहुत सपना सजैले रहे हाँ कि रउआ शादी करके संगे हमरा के लेके जाए हाँ बाकी हमार सारा श्रद्धा में रउआ गर्दा लगा देले बनी। तो का करी कुछ गांव नगर के पर्दा पे यही से नु गर्दा उड़ता का करी। ए राजा जी आय सजावल सपना हमार चूर हो गई। हाँ सजावल सपना हमार चूर हो गई जेकरे के हम अमृत जन्य उधातुर हो गई। पता ना खाता कौन कसूर हो गई जन हरदम हमार गोदिए में रहे के चाहे उ नजरिए से दूर हो गई। हाय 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 दूर हो गई। हाँ पहले तो तहार शरीर आम लेखा अब तो अंगूर हो गई। ए राजा एगो जी और कह ना हो बड़ा निक लागत एगो और कह ना दो। ए राजा जी हाँ औरो कहीं कह तो कहो। ए राजा जी हाँ दिल लगा के देखी हाय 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 दिल लगा के देखी हो हमरा से दिल लगा के देखी हो सके तो आजमा के देखी ए करेज हम तो रौरे हैं विश्वास ना होके तो जहर खिया के देखी। अरे बाप रे बाप गेहूं में धरे वाला सल्फा से हो जाई। देखा चिंता मत करा हम जल्दी आवत तनी रानी। ए राजा जी सुनी हाँ जल्दी आइला से कहला से ना होई हाँ जल्दी आवतनी देखी रउआ के हम साज साज बतावतनी। बताओ नैहर में ढेर गाहकी हमर पीछे पड़ल बाटे। कहाँ की हाँ ढेर गाहक पीछे पड़ल बा और रउआ जल्दी ना आए हाँ। तो ए देहिया हमर कहियो सेल हो जाए। सेल हो जाई। एक बोरा खाद मंगवा ले, एक बोरा खाद कसम। हाँ चलो मंगवा ले तनी। शंभू बाबा बाड़े तो तहरा जवानी के कौन काम बा। शंभू बाबा बाड़े जबले हमरा लगे तो इकर जवानी हमरा का होई।
इका जवानी से हमरा कौन मतलब बा समूह बारे भोला बाड़ा शंभू बाबा जबले रजी है तबले हम इकर दोसर जवानी से मतलब नहीं था ए जे बबुआ उमेश बैठल बा और अतिया का कहती है भैया का अरे की जवानी में जराता जैसे जारे आगे कोयला के आई बना तू राजा तो होई मन मानी अरे तोहरा के छोड़ के करे जाऊ अरे हो जाई गड़बड़ का कि पाई अकेला तो केहू दोसरे पफानी अब हम खाली बर्दाश्त करतनी पाठक बाबा ए धर्मेंद्र भोला हो का हो और अतिया कहतिया का कहतिया कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई रामंगिया भैया बाबुआ बबुआ उमेश तू जबले रहब तबले हम यही टेला ले रहब तौरी झमेला लेके चलो हई तहर हई बाल बहुत टेढ़ा लगता कहाँ के बाल हो हरियाणा के बाल हो हरियाणा के कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई तो नई हर में हो नई हर में लगा बाड़े बहुत जवानी पिया से ले हो जाई हाँ नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई ए शंभू बाबा या हो दिया ए कन्हैया ए भारती ए जखमी जितेंद्र और बक्सर चला बक्सर जखमी जखम मरता हो नई हर में लागल बाड़े बहकी ए धर्मेंद्र किशोर भैया हो बुलबुल भैया ए पंकज का हो और अतिया कहतिया का लइका जवान होई बुढ़ावो बोल बोली डर लागे कोई घर न चल जाई गोली एक आदमी रही तब नंदिनी भैया हां बुचुल भैया रतन भाई हो ए मुना टिंकू जिया बड़ा डीजे बजावेले बहुत ज्यादा हाँ छोटू बाबा आ छोटू बाबा तार खोसले उनका में इनकर ये बजाओ डीजे बजाओ इनकर हथियारो डीजे वाला हाँ लइका जवान होई बुढ़ावो बोले बोली डरे घरे कही ना कि चल जाई गोली ए बुलबुल भैया बजरंगी बाबा लीटर बाबा हो कहती औरतिया का कैसे फौदारी केहू के जेल हो जाई ए नेहा कैसे फौदारी केहू के जेल हो जाई नई हर में नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई ए संतोषी सिवान छोड़ा गौरी जी है पटना चला पटना ए उमर भैया ए छोटू ए पप्पू भैया ओए सोनी सुमनाला है देखा गीतांजलि जी बलिया चला ए कमलेश भैया बेटा का करता रहा ए मुखिया जी बरहमपुर चला चला बरहमपुर ए झापू मन भैया तुम्हारा देखा देती हो छापा
अंजनी भैया कहतिया औरतिया कहतिया तोहरा बुझाला ना जमाना बाट बाउर किया छाट दी दोसर के हुआ खरी में चाउर तहारा खाली पुपुड़ी बजावला से समास नहीं खे पुड़पुड़ पुड़पुड़ कैले रहता रहो आ दोसर को पलांटी मार दी तो आदमी बन जीबो खाली प्रोग्राम बजावला से तारा फुर्सत नहीं खे पुई पुई कैले रहता रहो ई बुझाते नहीं खे आवाज कहाँ से निकलता। हाँ और अतिया कहतिया तोहरा बुझाला ना जमाना बाटे बाउर छाट दी दोसर के हुआ खरी में चाउर ए ममता ममता बिगाड़ जन क्षमता ममता हो एक बार नाव धा दे अपना मरद के का दिक्कत बा हम ओकरा लगे फोन कर देब का नाम है उनकर खेसारी जी खेसारी जी अरे बाप रे जहाँ कहलो कि का चाहता रू बॉम्बे छोड़वाइबे का रे बम्बे ना छोड़वाई बेसी मरवा दी मौगी कहतिया का तोहरा बुझाला ना जमाना बाट बाउर छाट दी दोसर के हुआ खरी में चाउर धर्मेंद्र का हो आई तार संगतिया का हुए ए बबुआ उमेश बड़े भोला जी बबुआ में से मैं भोला जी हां कहतिया भोला चाचा का बड़ा गड़बड़ कहतिया सासाराम पिंटू हो मोती भाई हनीमून के मामला तोहर फेल हो जाई आर पंकज जातना तू टिकट कटले बड़ा सब फेल हो जाई हनीमून के मामला तोहर फेल हो जाई नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई हो नई हर में लागल अरे हिलावले जवानी पिया से ले हो जाई गोलू बनारस जी हयावा गीतांजलि जी बलिया पेशकार मुखिया जी आवा ए नेहा चला झारखंड चला रांची चला ए राज बहादुर भाई देख रे बाबू नहीं हर में लागल ए भारती ओहो तू कम दुख में नहीं खुए कन्हैया भारती बहुत उखाड़ती ब्यास बलिया में हलिया बलिया में ही हलिया बलिया में ही गलिया हैं। ए बाबा पाठक बाबा शंभू बाबा हाँ हाँ कृष्णा ड्राइवर जी हैं। मौगी कहतिया का कहतिया हो सूट सलवार पाके सूट सलवार पाके वाह सियानी हमार दर के पानी बिन जवानी हमार खेत खानी तर के सूट सलवार के सियानी लागल दर के पानी बिन जवानी हमार खेत खानी तर के कहतिया की तरह से का बताई अंजनी भैया का भइल हो बड़ा गड़बड़ में बानी का भइल हो बहुत गड़बड़ में का बानी भइल कतना गोबर में कतना जखमी के सारी हेल महल हो जाई ए ऋषि केकरा खुशी जखमी के सारी हेल महल हो जाई नई हर में लागल बाड़े बहकी जवानी पिया से ले हो जाई
नैहर में लागल बाणी गहकी जवानी पिया सेल हो जाई नैहर में